नमस्कार प्रणाम। हम सिंगर बीके यादव और एगो गाना लिखाइल बा, बहुत ही प्यारा सॉन्ग बा। जी देहाती जी के लिखल गाना हो। जी देहाती जी हमन भोजपुरी राइटर और जौन की आज 2-4 दिन में गाना रिलीज हो, रिकॉर्ड हो, रिकॉर्ड नहीं भइल बा तो काले बड़न की एगो वीडियो बनावे के बाद तो वीडियो बनावे खातिर इनकर नाम वाला लास्ट वाला अंतरा हम बोलत नहीं और जैसन भी लागी रहा लोग के जरूर बताए कमेंट बॉक्स में। जीएस के बतिया कई के भरोसा कैले रहनी तोहरा से प्यार रे पगली दिहले करे जावा के भार रे पगली दिहले करे जावा के भार कि जीएस के बतिया कई के भरोसा कैले रहनी तोहरा से प्यार रे पगली दिहले करे जावा के भार रे पगली दिहले करे जावा के भार रे पगली दिहले करे जावा के भार। नमस्कार प्रणाम। अरे ई बा गाना इनकर बहुत ही प्यारा सॉन्ग बा, लोग जरूर सुनत। 2-4 दिन में रिलीज हो जाए और हम ही गाय की केहू दूसर गाय हो। तू ही गई दूसर नहीं क्यों गाई। ठीक बा देखो तनी हमरे ही आवाज में जाई सॉन्ग और ये आशा नहीं विश्वास बाकी लोग के जरूर पसंद आई। खूब लाइक करब, खूब कमेंट करब, लोग बहुत प्यार दुलार देनी।